कारवारात पोलीस कॉन्स्टेबल लेखी परीक्षा, जमावबंदी लागू. कारवार अंकोला आणि चित्ताकुला हांगा वेगवेगळ्या परीक्षा केंद्राचेर आयतार दिसा पोलीस कॉन्स्टेबल भरतीची लेखी परीक्षा शांततापूर्ण वातावरणात पार पडली. या परीक्षे खातीर उत्तर कन्नड जिल्ह्यातले सुमार 6450 उमेदवार कारवारात दाखल झाले. जायते उमेदवार आपल्या पालकां सहित आयिल्ले आशिल्ले. पयसल्ल्या भागांतल्यान आयिल्ल्या उमेदवारान एक दीस पयलेच कारवारात मुक्काम केल्लो, तर स्थानिक उमेदवार सकाळी परीक्षा केंद्राचेर पावले. परीक्षा खातीर पोलीस खात्यान केल्ल्या निवास वेवस्थेचे उमेदवारान आणि पालकांन स्वागत केले. परीक्षा सुरू जावचे सुमार 2.5 तास पयलेच उमेदवार केंद्राचेर दाखल जाल्ले आशिल्ले. राज्य पोलीस खात्यातल्या 3395 अवशिष्ट आणि 596 स्थानिक संवर्गातल्या पोलीस कॉन्स्टेबल पदांच्या भरती खातीर ही लेखी परीक्षा घेयली. कायदो आणि सुव्यवस्था कायम रावचे खातीर कारवारात जमावबंदी लागू केल्ली. तशेंच परीक्षा सुरू जावच्या पयले हिंदू हायस्कूल मुखार आशिल्ले झेरॉक्स दुकान पुलिसांन बंद करून घेतले, जेणे करून परीक्षेची पारदर्शकता आणि शिस्त कायम रावूंक शक्य जाले. ಇಲ್ಲ ನಮ್ಮದೇ. वर्षापेक्षा जास्त काळ कारवारकरांचा मनात घर केले एकच नाव व्ही शिरोडकर अँड सन्स. प्रत्येक दागिन्यात उत्तम कारागिरी, प्रत्येक डिझायनात आधुनिकता आणि प्रत्येक व्यवहारात विश्वासाची खात्री. आमच्याकडे मिळता आकर्षक सोन्यांचे दागिने, अद्वितीय हिऱ्यांचे कलेक्शन आणि देखणे चांदीचे दागिने. लग्न सोहळा असो, साखरपुडा असो वा आयुष्यातलो कोणीही खास क्षण, प्रत्येक आनंदात सुवर्ण स्पर्श दिवस खातीर एकच नाव व्ही शिरोडकर अँड सन्स. तर आजच भेट दिया सलमान आर्केड, ग्रीन स्ट्रीट, कारवार. अधिक माहिती खातीर स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर आजच संपर्क करा.